Assalamu alaikum and welcome back everyone. आज जो लेक्चर आहे variables and data types जे बारे में. So variables जेके आहिनि उहे कंटेनर हूंदा आहिनि हर शइ जे लाइ ऐं हर शइ मां मुंहिंजी मुराद आहे strings, numerical values, objects, arrays, etc. इहे variables उहे कंटेनर आहिनि. For example ही तव्हांखे नज़र ईंदो हूंदो हिकिड़ो कंटेनर जंहिंजो नालो आउं ॾिनो आहे बॉक्स ऐं बॉक्स जे अंदरि कुझु वैल्यूज़ असाइन करणु चाहियां थो. फॉर एग्जांपल अगरि आउं हिकिड़ी वैल्यू जेका स्ट्रिंग वैल्यू आहे अब्दुल उहा बॉक्स में इंसर्ट कराइणु चाहियां थो त प्रोग्रामिंग जे अंदरि उन में लिखंदुसि बॉक्स इक्वल्स टू अब्दुल which means कि अब्दुल जी वैल्यू हाणे बॉक्स जे अंदरि इंसर्ट थी चुकी आहे या असाइन थी चुकी आहे. अहिड़े ई नमूने सां का ॿी वैल्यू जेका न्यूमेरिकल वैल्यू आहे 5 उहा इंसर्ट कराइणु चाहियां थो त जेका प्रीवियस वैल्यू हुई उहा रिमूव थी वेंदी ऐं नेक्स्ट वैल्यू उन जे मथां ओवरराइट थी वेंदी. ऐं हाणे जेकॾहिं को बि बंदो इन बॉक्स खे खोले करे ॾिसणु चाहींदो त इन में छा आहे त उनखे 5 मिलंदो न के अब्दुल. सो वेरिएबल्स एक्चुअली मेमोरी लोकेशंस हूंदियूं आहिनि ऐं उन्हनि मेमोरी लोकेशंस खे पाण को न को नालो ॾेई छॾींदा आहियूं. जीअं हिकिड़ो वेरिएबल आहे बेबी नेम ऐं उन में असाइन कराए छॾियो आहे मेरहा ऐं सिमिलरली हिकिड़ो जार वॉल्यूम आहे जंहिंमें आउं 10 असाइन करे छॾियो आहे ऐं हीअ जेका विच में इक्वल टू जी निशानी आहे इन खे असां असाइनमेंट ऑपरेटर चवंदा आहियूं. सो हिकु वेरिएबल खे जावा स्क्रिप्ट प्रोग्रामिंग लैंग्वेज जे अंदरि क्रिएट करण लाइ सभ खां पहिरियां असां हिकिड़ो कंटेनर डिफाइन कंदा आहियूं जीअं var थी वियो, let थी वियो या const थी वियो ऐं उन खां पोइ वेरिएबल जो नालो या कंटेनर जो नालो डिफाइन कंदा आहियूं. उन खां पोइ असाइनमेंट ऑपरेटर लॻाईंदा आहियूं ऐं उन खां पोइ का वैल्यू असाइन कंदा आहियूं. हिन एग्ज़ाम्पल में आउं सिर्फ़ु स्ट्रिंग वैल्यू असाइन कई आहे. पर जेकॾहिं तव्हां उन वैल्यू खे प्रिंट करणु चाहियो था त उन जे लाइ बिल्ट इन फंक्शन्स ईंदा आहिनि ऐं उन्हनि बिल्ट इन फंक्शन्स जे ब्रैकेट्स जे अंदरि तव्हां उन वेरिएबल जो नालो या उन कंटेनर जो नालो पुट कंदा आहियो ऐं देन यू विल गेट द रिज़ल्ट. सो तव्हांखे उन जे अंदरि जेका बि वैल्यू आहे उहा एज़ अ रिज़ल्ट मिलंदी. सो अगरि आउं इंस्पेक्ट ते हलियो अचां इन ब्राउज़र जे अंदरि ऐं कंसोल ते हलियो वञां ऐं कंसोल में वञी करे वेरिएबल्स क्रिएट करियां पर उन खां पहिरियां कंसोल खे क्लियर करे था छॾियूं थोरो बहितर नज़र अचे. हाणे लेट्स से आउं वेरिएबल्स क्रिएट थो करियां. पहिरियों वेरिएबल आहे बेबी नेम उन जे अंदरि वैल्यू असाइन थो करियां लेट्स से मिरहा. ठीकु आहे. एंड बाय डूइंग सो मिरहा जेको आहे उहा बेबी नेम में असाइन थी चुको आहे. अहिड़े ई नमूने सां जेकॾहिं लिखां जार वॉल्यूम इक्वल टू लेट्स से 45 एंड नेक्स्ट टाइम आउं लेट्स से लिखां थो स्टूडेंट नेम equals to let's say Ali Abbas. सो ईअं करण सां हाणे वेरिएबल्स जे अंदरि वैल्यूज़ असाइन थी चुकियूं आहिनि. हाणे जेकॾहिं हिननि खे चेक करणो आहे त आउं लिखंदुसि कंसोल डॉट लॉग ऐं जंहिं वेरिएबल जे अंदरां वैल्यू कढणु चाहियां थो उन जो नालो लिखंदुसि. सो बाय डूइंग सो तव्हां वेरिएबल जे अंदरां जेका डेटा आहे उनखे ॿाहिरि कढी सघो था. हाणे कंसोल डॉट लॉग जी जेका कमांड आहे उहा ख़ुदि कंसोल में वेही करे हलाइण जो को फ़ाइदो कोन्हे को. सो इहा कमांड जेका आहे उहा असां कंहिं एडिटर जे अंदरि इस्तेमालु कंदा आहियूं. सो फॉर द टाइम बीइंग पाण जेको आहे इन कमांड खे इते यूज़ करियूं पिया. लेट्स से हाणे इन कमांड जे अंदरि आउं लिखां थो द वॉल्यूम ऑफ जार इज़ ऐं उनखे कोटेशन्स जे अंदरि इनक्लोज़ करे छॾियां थो. उन खां पोइ कॉमा लिखी करे जार वॉल्यूम वेरिएबल लिखां थो त तव्हांखे रिज़ल्ट ईंदो द वॉल्यूम ऑफ जार इज़ 45. त उहा शइ जेका आउं कोटेशन्स जे अंदरि लिखी हुई उहा सेम जो सेम रही एज़ इट इज़ रही. पाण अचूं था इंटरनल एंड एक्सटर्नल लिंकिंग ते. सो HTML जे फाइल जे अंदरि जावा स्क्रिप्ट खे तव्हां लिंक कराए सघो था या इवन जावा स्क्रिप्ट जो टैग यूज़ करे ख़ुदि जावा स्क्रिप्ट HTML में बि राइट करे सघो था. ऐं इहो जेको स्क्रिप्ट जो टैग आहे उहो किथे बि लिखी सघो था हेड या बॉडी जे अंदरि. अच्छा इहो स्क्रिप्ट टैग या उन जे अंदरि जेको बि कमांड्स तव्हां लिखियूं आहिनि उहे सिर्फ़ु तॾहिं ई रन कंदियूं जॾहिं HTML ऐं CSS लोड थी चुकी हूंदी उन खां पोइ ई रन कंदियूं. सो बहितर इहो हूंदो आहे त जावा स्क्रिप्ट जे इन स्क्रिप्ट टैग खे या त तव्हां बिल्कुलु ई बॉटम में लिखो या अगरि तव्हां हेड जे अंदरि मेंशन कयो था त उन सां गॾु हिकिड़ो डिफर जो कीवर्ड
यूज़ कयो। अच्छा, जेकॾहिं तव्हां सेपरेट जावास्क्रिप्ट जी फाइल क्रिएट करणु चाहियो था त तव्हां स्क्रिप्ट टैग जे अंदरि कमांड्स लॻाइण जी का ज़रूरत कोन्हे का, बल्कि तव्हां हिकिड़ी फाइल क्रिएट करे छॾींदव myscript.js, जीअं तव्हां CSS जे अंदरि style.css खे क्रिएट कंदा हुया ओड़े ई नमूने सां। वंस इट इज़ डन त तव्हां इन खे लिंक कराए सघो था। हाणे फ़िलहाल त पाण अचूं था इंटरनल जावास्क्रिप्ट जे अंदरि। त सभ खां पहिरियां आउं HTML जो डिफ़ॉल्ट डॉक्यूमेंट क्रिएट करे छॾियो आहे। H1 जे अंदरि लिखां थो इंटरनल JS, ठीक है। ऐं उन खां पोइ हिकिड़ी हॉरिज़ॉन्टल रो ॾेई थो छॾियां, थोरो रीलोड करे थो वठां हिन पेज खे। इट्स मच बेटर कि आउं बॉडी जे हेठां अचां, छाजे कारण हेड जे अंदरि वरी पोइ मूंखे एक्स्ट्रा कीवर्ड्स यूज़ करणा पवंदा। सो इट्स मच बेटर कि आउं बॉडी जे अंदरि अचां ऐं बॉडी जे अंदरि अची करे आउं हिकिड़ो वेरिएबल क्रिएट करियां थो माई नेम इक्वल्स टू लेट्स से टेक टाइम। ऐं ईअं करण खां पोइ आउं चाहियां थो त इहो कंसोल जे अंदरि मूंखे को आउटपुट अचे, त उन लाइ लिखंदुसि console.log and then within double quotes आउं लिखां थो let's say my name is and then comma and then variable जो नालो let's say my name। so my name जे अंदरि या my name कंटेनर जे अंदरि जेको कुझु बि लिखियलु हूंदो उहो मूंखे नज़र ईंदो as my name is tech time। ठीक है, pretty simple। सो जेका शइ कोटेशन जे अंदरि हुई console.log जे अंदरि उहा सेम टू सेम रही। हाणे जेकॾहिं हिकिड़ो ॿियो वेरिएबल क्रिएट करे वठां greet equals to welcome to ऐं माई नेम जे जॻह ते सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ग्रीट लिखी छॾियां, ठीकु है, त छा थींदो? ग्रीट में वैल्यू आहे वेलकम टू ऐं माई नेम में वैल्यू आहे टेक टाइम, त तव्हांखे कंसोल जे अंदरि नज़र ईंदो वेलकम टू टेक टाइम, पर थोड़ी स्पेस नज़र पई अचे। सो स्पेस खे पाण जेकॾहिं कटे छॾियूं त इहा एक्स्ट्रा स्पेस तव्हांखे नज़र कोन ईंदी, जेका ओ हिन जॻह ते तव्हांखे नज़र अचे पई, ठीकु है, एक्स्ट्रा स्पेस। पर जेकॾहिं आउं एक्सटर्नल JS में अचां त एक्सटर्नल JS में मूंखे स्क्रिप्ट टैग जे अंदरि कमांड्स लॻाइण जी का ज़रूरत कोन्हे का, बल्कि मूंखे हिकिड़ी फाइल क्रिएट करणी पवंदी। लेट्स से आउं उहा फाइल हिकिड़े फोल्डर में क्रिएट थो करियां, JS नाले जो फोल्डर आहे ऐं उन जे अंदरि फाइल लिखां थो script.js। हाणे इन script.js जे अंदरि आउं लेट्स से उहो साॻियो कोड कट एंड पेस्ट थो करे वठां। हितां खां हिन खे कयो ख़तमु ऐं मथे अचूं हेड जे अंदरि ऐं script.js ऐं HTML जी फाइल खे कयो जॉइन। सो सोर्स टैग जे अंदरि लिखंदुसि आउं script.js, पर इहो script.js छाजे कारण जो JS फोल्डर जे अंदरि आहे त पहिरियां मूंखे लिखणो पवंदो JS/script.js। मच बेटर। हाणे हिकिड़ो ॿियो एट्रीब्यूट आउं लॻाए थो छॾियां डिफर जो, ठीकु है, ताकि जावा स्क्रिप्ट CSS ऐं HTML साॻे टाइम ते लोड थियनि। उन खां पोइ उहो जेको आउं कट कयो हुयो डेटा खे उन खे अची करे हिते वापसि पेस्ट करे छॾींदुसि ऐं हाणे जेकॾहिं आउं ग्रीट जे जॻह ते लिखां गुड बाय त ईअं करण सां कंसोल जे अंदरि तव्हांखे नज़र ईंदो गुड बाय टेक टाइम। ऐं जेकॾहिं लेट्स से लिखां नाइस टू मीट यू त कंसोल जे अंदरि तव्हांखे नज़र ईंदो नाइस टू मीट यू टेक टाइम। अच्छा, सिक्वेंशियल असाइनमेंट था अचूं। सो जावा स्क्रिप्ट जेको आहे उन जे अंदरि वेरिएबल जी असाइनमेंट जेका आहे उहा सिक्वेंशियल हूंदी आहे। फॉर एग्ज़ाम्पल अगरि आउं पहिरियां लिखी चुको आहियां var x equals to 15, इट मीन्स के x में 15 असाइन थी चुको आहे, पर नेक्स्ट लाइन में अगरि आउं लिखां x equals to 20, which means के हाणे x जे अंदरि 20 आहे त उन सां मूंखे जेका वैल्यू मिलंदी उहा मिलंदी 20, छाजे कारण पोइ जेका वैल्यू आहे उहा ओवरराइड थी चुकी आहे। So this is what we call sequential assignment in JavaScript. पोइ अचूं था केस सेंसिटिव लैंग्वेज ते। हाणे मूं ॿ वेरिएबल्स लिखिया आहिनि ऐं ॿिन्ही जा नाला तक़रीबन मिलंदड़ जुलंदड़ आहिनि। लेट्स से my name num equals to 15, once again my num equals to 15 and once again my num equals to 20। सो हाणे जेकॾहिं पुछा कयो थो वञे त my num जी वैल्यू छा आहे त पाण ॾिसंदासीं त हेड़ो my num कहिड़ो आहे। तव्हांखे ही नज़र ईंदो ही my num आहे with small m, right, this one, ऐं ही वारो my num जेको आहे इहो with the capital M आहे, ठीकु है। सो पाण खे जेका वैल्यू मिलंदी उहा मिलंदी छा 15। सो इन खे चइबो आहे केस सेंसिटिविटी। सो असाइनिंग मल्टीपल वैल्यूज
So multiple values assign करण जे लाइ जेकॾहिं तव्हां लिखो था var num1 equals to 15, num2 equals to 20 and then fav color equals to white त तव्हांखे 3 लाइनूं लिखणियूं पयूं पर आउं चाहियां थो जेकॾहिं इहो ई हिकु लाइन जे अंदरि मुंहिंजो कमु थी वञे त तव्हां सिर्फ़ु हिकु दफ़ो var खे मेंशन कंदा उन खां पोइ num1 equals to 15 comma num2 equals to 20 हाणे जेको ई num2 आहे इन जो कंटेनर कहिड़ो आहे उहो var आहे कंटेनर जो टाइप var ई आहे सो अहिड़े नमूने सां फैब कलर जो बि कंटेनर जो टाइप var ई रहंदो मूंखे सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो var असाइन करणो पियो या लिखणो पियो पर जेकॾहिं तव्हां var मेंशन नथा कयो ऐं सिर्फ़ु लिखो था num1 equals to 15 त बाय डिफॉल्ट जावा स्क्रिप्ट हिन जो टाइप var करे छॾींदो आहे अच्छा जावा स्क्रिप्ट में अगर सिंगल लाइन कमेंट ॾियणु चाहियो था त डबल स्लैश लगाए छॾींदा इन सां छा थींदो ब्राउज़र हिन शइ खे कंसीडर कंदो त इहा सिर्फ़ु यूज़र जे लाइ लिखी वई आहे ठीकु आहे ऐं उनखे रेंडर कोन कंदो ऐं गॾोगॾु जेकॾहिं तव्हां मल्टीपल लाइन कमेंट लिखो था त मल्टीपल लाइन कमेंट लिखण जे लाइ तव्हां छा कंदो स्लैश स्टार खां स्टार्ट कंदे स्टार स्लैश जे विच में जेके बि लाइनूं ईंदियूं उहे एज़ अ कमेंट कंसीडर कयूं वेंदियूं कमेंट्स जे बारे में असां पूरी प्रोग्रामिंग जे अंदरि पहिरियां ई सिखी आया आहियूं त आउं हिनखे ड्रैग कोन कंदुसि हाणे अचूं था स्कोप हिकिड़ो एडवांस टॉपिक आहे पर हिन जे अंदरि असां थोरो हिन जी अंडरस्टैंडिंग करे था वठूं सो जेको var टाइप आहे उहो हिकिड़े वेरिएबल खे ग्लोबली स्कोप करे छॾींदो आहे रादर देन लोकली ठीकु आहे ऐं वेरिएबल खे लोकली स्कोप करण जे लाइ पाण छा कंदा आहियूं वेरिएबल खे कंहिं फंक्शन जे अंदरि इनक्लोज़ करे छॾींदा आहियूं त उहो सिर्फ़ु उन फंक्शन जे अंदरि ई कमु करे पर जेकॾहिं वेरिएबल डिक्लेयर थियल आहे var सां त उहो छा कंदो जेके वेरिएबल्स फंक्शन जे ॿाहिरां डिक्लेयर थियल आहिनि उन्हनि ते बि असर अंदाज़ पवंदो सो उन जे लाइ बहितर तरीक़ो इहो आहे त जॾहिं बि वेरिएबल्स तव्हां असाइन करायो त उन वक़्तु कीवर्ड यूज़ कयो लेट रादर देन यूज़िंग var पर जेकॾहिं तव्हां चाहियो था त भले ग्लोबली स्कोप्ड ऐं लोकली स्कोप्ड वेरिएबल हिक ॿिए सां इंटरफेयर करनि त उन वक़्तु तव्हां भले var यूज़ कयो सो फॉर एग्जाम्पल जेकॾहिं हिन एग्ज़ाम्पल जे अंदरि आउं ॿ डिव्स ठाहे रखिया आहिनि आई एम टॉप एंड आई एम बॉटम ऐं उन्हनि ते का CSS वग़ैरह लॻाए छॾी आहे डिव जे अंदरि जंहिंसां तव्हांखे ही वारा हिकिड़ी बॉक्स जे शेप में नज़र अचनि पिया लेट्स से स्क्रिप्ट टैग बि लॻाए छॾियो आहे स्क्रिप्ट टैग लॻाइण खां पोइ आउं हिकिड़ो कलर असाइन थो करे छॾियां ब्लू आई एम टॉप ते इहो कलर असाइन थो करे छॾियां नेक्स्ट टाइम आउं बॉटम ते साॻो माई कलर असाइन थो करे छॾियां ठीकु आहे सो टॉप एंड बॉटम ते जेको बि माई कलर जे अंदरि थियल आहे वैल्यू उहा अप्लाई थी वञे पर लेट्स से माई कलर रेड अगरि आउं करे छॾियां नेक लाइन जे अंदरि त हाणे बॉटम ते रेड अची वियो पहिरियां हिन पढ़ियो ब्लू हिते आयो हाणे माई कलर इज़ रेड हिते आयो त हिनखे रेड करे छॾियईं पर जेकॾहिं कंहिं फंक्शन जे अंदरि अगरि आउं माई कलर ग्रीन यूज़ कयां थो इहो माई कलर हिन ते असर अंदाज़ थी चुको आहे ऐं हाणे रेड न आहे बल्कि कलर छा आहे चेंज थी चुको आहे टू ग्रीन हालांकि ईअं न थियणु खपे हा छाजे कारण फंक्शन्स जे अंदरि जेके शयूं असां डिफाइन कंदा आहियूं उन्हनि खे चाहींदा आहियूं त उहे फंक्शन्स जे अंदरि ई कमु करनि उहे ॿाहिरि कमु न करनि ठीकु आहे पर हिते छा आहे ही ॿई छाजे कारण जो माई कलर ई आहिनि तंहिंजे करे हिक ॿिए ते असर अंदाज़ थियनि पिया पर हाणे जेकॾहिं इनखे आउं लेट सां यूज़ करे छॾियो या स्टार्ट करे छॾियो त उहो इशू पंहिंजो रिज़ॉल्व थी वियो हाणे ही जेको फंक्शन ते माई कलर जो वेरिएबल यूज़ कयो हुयो उहो इफेक्ट न पियो करे हेठे वारे बॉटम वारे एलिमेंट ते एनीमोर ठीकु आहे सो मूविंग ऑन कॉन्स्ट जेकॾहिं तव्हां चाहींदा आहियो त ग़लतीअ सां बि कंहिं वेरिएबल जे अंदरि डेटा चेंज न थिए त उन जे लाइ तव्हां कॉन्स्ट कीवर्ड खे यूज़ कंदा आहियो फॉर एग्ज़ाम्पल लेट्स से ऐं कुझु अहिड़े नमूने सां इन साॻी कोड खे यूज़ कयो आहे ऐं मथे वेरिएबल लिखां थो लेट त लेट करण सां तव्हांखे नज़र ईंदो को अहिड़ो इफेक्ट कोन आयो आहे ठीकु आहे सो अगरि आउं हिन लेट जे जॻह ते करियां कॉन्स्ट लेट्स से कॉन्स्ट जीअं ई कंदुसि त तव्हांखे हेठि हिकिड़ो एरर नज़र ईंदो कि भई असाइनमेंट टू कॉन्स्ट माना तव्हां हेठि वञी करे इन साॻे वेरिएबल जे नाले जो को ॿियो वेरिएबल क्रिएट करे चुका आहियो सो विच इज़ नॉट अलाउड सो प्रो टिप आहे त या त लेट यूज़ कयो या कॉन्स्ट यूज़ कयो इट्स मच बेटर कि तव्हां var यूज़ न कयो
पर जेकॾहिं तव्हां चाहियो था त फंक्शन जे अंदर वारा वेरिएबल ॿाहिरि वारे वेरिएबल सां इंटरेक्ट करनि या अंदरियां वारा वेरिएबल ॿाहिरीं वैल्यूअ खे बि चेंज करे छॾी त पोइ तव्हां यूज़ करे सघो था। अच्छा, हाणे हिन कोड में तव्हां ॾिसंदा त हिकिड़ो मथे कोड लिखियलु आहे, हिकिड़ो हेठि कोड लिखियलु आहे। कोड तक़रीबन सेम आहे, सिर्फ़ु हिते स्पेसिस आहिनि, हिते स्पेसिस कोन्हनि के, ऐं हिते डबल कोट्स लॻियल आहे ऐं हिते सिंगल कोट्स लॻियल आहे। पर इन जो को फ़र्क़ु कोन पवंदो प्रोग्रामिंग ते। ही वारो तव्हांखे कोड थोड़ो क्लीन नज़र ईंदो, पर ही वारो थोड़ो कोड मेशी नज़र ईंदो। पर इट्स ऑल अप टू यू कि तव्हां कहिड़े नमूने सां कोडिंग स्टाइल यूज़ कयो पिया। मूंखे शयूं हेॾे नमूने सां अरेंज्ड पसंदि आहिनि, तंहिंजे करे आउं हेड़ो ई स्टाइल अपनाईंदो आहियां पंहिंजी कोडिंग जे अंदरि। कुछ बेसिक बिल्ट इन फंक्शंस आहिनि, जीअं डॉक्यूमेंट डॉट राइट आहे। हिन जे अंदरि असां वेरिएबल या आर्ग्यूमेंट जो नालो ॾींदा आहियूं या कंटेनर जो नालो ॾींदा आहियूं। अहिड़ी नमूने सां कंसोल डॉट लॉग आहे, कंसोल डॉट एरर आहे, अलर्ट आहे ऐं कंफर्म आहे। यादि रखो त जावा स्क्रिप्ट के सेंसिटिव लैंग्वेज आहे, विच मीन्स कि अगरि आउं इन्हनि मां को बि पहिरियों या विच में को अखर कैपिटल करे छॾियां त इहे कमांड्स कमु कोन कंदियूं। लेट्स से असां ॾिसूं था डॉक्यूमेंट राइट खे। सो बॉडी जे हेठां अची करे लिखां थो डॉक्यूमेंट डॉट राइट एंड देन लेट्स से ग्रीटिंग्स लिखां थो त तव्हांखे नज़र ईंदो त वेलकम टू जेएस खां पोइ ब्राउज़र जे अंदरि ग्रीटिंग्स लिखियल नज़र आयो पाण खे। पर जेकॾहिं हिकिड़ो वेरिएबल ठाहे थो छॾियां, चैनल नेम इक्वल्स टू टेक टाइम, ऐं पोइ लिखां थो ग्रीटिंग्स फ्रॉम चैनल नेम, त पाण खे जवाबु ईंदो ग्रीटिंग्स फ्रॉम टेक टाइम। स्पेस कोन्हे का, ठीकु आहे, पाण स्पेस ॾेई था छॾियूं ताकी थोड़ी स्पेस अची वञे। सो डॉक्यूमेंट डॉट राइट जे अंदरि जेका कॉमा आहे उहा ऑटो स्पेस जनरेट कोन कंदी आहे। हाणे अचूं था कंसोल अलर्ट एंड कंफर्म ते। सो डॉक्यूमेंट डॉट राइट जी जॻह ते लिखूं था कंसोल डॉट लॉग, ऐं ईअं करण सां डेटा हिते जे बजाए तव्हांखे कंसोल जे अंदरि नज़र ईंदी, ऐं कंसोल जे अंदरि तव्हांखे डबल स्पेस नज़र अचे वेठो थो, जो हिकिड़ो स्पेस हितां जे करे आहे ऐं ॿियो कॉमा जे करे आहे। पर जेकॾहिं आउं लिखां थो अलर्ट, त अलर्ट करण सां तव्हांखे छा नज़र ईंदो, ग्रीटिंग्स फ्रॉम, पर कॉमा खां पोइ जेका बि वैल्यू हुई उहा नज़र कोन पई अचे। सो कॉमा जी जॻह ते अगरि आउं प्लस यूज़ कयां, विच इज़ अ साइन ऑफ कंकेटिनेशन, त तव्हांखे हिते वेलकम टू टेक टाइम नज़र ईंदो। हाणे जेकॾहिं आउं हिते लिखां कंफर्म, त कंफर्म करण सां तव्हांखे ॿ ऑप्शन नज़र ईंदा, हिकिड़ो ओके ऐं ॿियो कैंसिल। ऐं हिते जेकॾहिं प्लस ॾियां त तव्हांखे ई नज़र ईंदो टेक टाइम। सो कंसोल डॉट लॉग में अगरि आउं प्लस ॾियां त बि तव्हांखे डेटा सेम नज़र ईंदी, ठीकु आहे, ऐं कॉमा जे करे जेका स्पेस जनरेट थिए पई उहा जनरेट कोन थींदी। पर अगरि आउं लिखां कंसोल डॉट एरर त तव्हांखे सॼो आउटपुट हिकिड़े ॻाढ़े कलर में नज़र ईंदो। देयर इज़ नो अदर इफेक्ट इन इट। So this is it. ही तव्हांजी एक्सरसाइज आहे, ऐं click on subscribe and hit like button. Thank you very much. See you in the next class.